अस्सलाम वालेकुम या अली मदद। दोस्तों जीअं त मां तव्हांजो पंहिंजो काशिफ़ अली मौलाई अॼु हिकिड़ी मां तव्हांखे ज़रूरी ॻाल्हि करणु थो चाहियां जेके मां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो। मूंखे एॾो ॾुखु थियो आहे, ख़ुदा जो कसम आहे। जमहूरियत पाकिस्तान असांजो इस्लामी मुल्क आहे। मां पंहिंजे ज़िले खैरपुर मीरस जे कुझु इलाइक़नि में, कुझु शहरनि में मूं शराब जा दुकान सरेआम हलंदे ॾिठा आहिनि। असांजे नबी सिंह जी हदीस आहे त जॾहिं क़यामत वेझी ईंदी, माण्हू शराब ईअं पीअंदा जीअं पाणी पियो थो वञे। हीउ असांजो इस्लामी मुल्क आहे। इन में कहिड़ी जेको आहे सो इजाज़त आहे शराब सरेआम हलाइण जी। हिते उन जी मूं कुझु इंक्वायरी कई त मूंखे ख़बर पई त हिते सिंध गवर्नमेंट उन्हनि खे परमिशन ॾेई छॾी आहे। वाणियुनि जा दुकान आहिनि ऐं सिंध गवर्नमेंट उन्हनि खे इजाज़त ॾेई छॾी आहे त शराब तव्हां सरेआम विकिरो कयो। अॼु सिंध गवर्नमेंट शराब हलाइण जी इजाज़त ॾेई छॾी आहे। सुभाणे जेको आहे सिंध गवर्नमेंट चकले हलाइण जी इजाज़त ॾेई छॾींदी। वरी अञा अॻिते जेको सो खून करण जी परमिशन ॾेई छॾींदी सिंध गवर्नमेंट। सिंध गवर्नमेंट खे कोई चवण वारो न आहे। इस्लामी मुल्क आहे। सिंध गवर्नमेंट सभिनीनि खे इजाज़त ॾेई छॾे, को खून करे, कोई चकलो हलाए, कोई शराब सरेआम हलाए, उन्हनि खे परमिशनूं ॾेई थी छॾे। सो मां हथ ॿधे अर्ज़ु थो कयां सिंध गवर्नमेंट खे त महिरबानी करे जेको बि असांजे सिंध जो वज़ीर आला आहे न, उन्हनि खे मुंहिंजी इहा ई गुज़ारिश आहे त इहे सिंध में ख़ुदा राखो जो ख़ुदा जो ख़ौफ़ कयो। शराब केॾी वॾी यज़ीज़ी पैरवी आहे, इहा तव्हां सरेआम इजाज़त ॾेई था छॾियो। ख़ुदा जो ख़ौफ़ न अथव। तव्हां जहिड़ा कई फ़रऊन हुया तख़्त जा बादशाह थी रहिया, अॼु उन्हनि जूं लाशूं पयूं अथव, तव्हांजे लाइ सबक़ु अथव। ख़ुदा राखो जो पंहिंजो ख़ुदा जो ख़ौफ़ ॾिसो। ख़ुदा केॾो करीम आहे। केॾियूं बरसातूं पियव, अञा कोन सुधरियव। महिरबानी करे मुंहिंजी वस वारनि खे अपील आहे, जिन खे जेके वस माना इन्हनि ते हलाए सघनि था पिया, उहे इनखे बंदि करनि। अॼुकल्ह असांजे सिंध में जेके ख़ामोश रहनि था न, इन्हनि खे अॼुकल्ह ख़ामोश रहण जी आदत न आहे। ये इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे दौर खां वठी ख़ामोश रहिया आहिनि। छो जो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जॾहिं यज़ीज़ वटि हली आयो हो न, अली असगर खे खणी आई, त बि कंहिं बि इमाम हुसैन जे न ईअं कोन चयो त मौला हक़ ते आहे। सभु ख़ामोश रहिया। ख़ामोश न रहो कुझु सिंध। ऐं ॿियो मां हिननि खे थो चवां, सिंध मीडिया वारनि खे, तव्हां किथे आहियो? ख़ुदा जी तव्हांखे काई मार पवे, तव्हां चुप ख़ामोश छो आहियो? अहिड़ा जेको सो नाजीज़ियूं हलनि थियूं पियूं, तव्हां उन जो आॾो आवाज़ु छो नथा उठायो? जॾहिं पंहिंजो साहु प्यारो अथव, सिर प्यारो अथव, त पोइ मीडिया वारा थियो ई न। अगरि मीडिया वारा थियो था त हक़ सच बुलंद कयो। शराब जा दुकान हलंदे त मां ॾिठा आहिनि, हिकु आम ख़सीस माण्हू, तव्हां कोन ॾिठा आहिनि। तव्हां छो नथा इन्हनि जो आवाज़ु उठायो त सिंध में इहे शयूं बंदि कयूं वञनि। ख़ुदा राखो जो ख़ुदा जो ख़ौफ़ कयो। अगरि ख़ुदा जो तव्हांखे ख़ौफ़ आहे त मौला हुसैन अलैहिस्सलाम जो फरमान आहे, तव्हांखे रिज़क़ ऐं मौत ख़ुदा खां सवाइ कोई बि नथो ॾेई सघे। सो अगरि रिज़क़ जे करे तव्हां ख़ामोश आहियो, त बि जेको आहे सो उहो ख़ुदा जे हथु आहे। अगरि मौत जी वजह खां ख़ामोश आहियो, त बि ख़ुदा जे हथु आहे। ख़ुदा राखो जो गैरत धारियो, ईअं न कयो। अॼु इहे था हलनि, शराब जा अॾा था हलनि, सुभाणे चकला सरेआम हलंदा, ऐं सुभाणे खून जूं परमिशनूं मिली वेंदियूं वॾनि वॾनि माण्हुनि खे। ग़रीब माण्हू ईअं कुते जी मौत मरी वेंदा। कुझु ख़ुदा जो ख़ौफ़ कयो। अब्दुल लतीफ़ भुट्टी थो चवे, कॾहिं ताज ताबे, कॾहिं उघाड़े पेर, कॾहिं ताज मथे ते, कॾहिं मिटी जो ढेर, हिते रहंदो केरु, सभु को राही राह जो। सभु को मरी वेंदो, हिते रहंदो कोन। सभु कई मरी विया न, सभु कंहिंखे मरणो आहे। ॿिली हक़ जो जेको आहे सो बुलंद कयो। मीडिया वारा, मां मीडिया वारो न आहियां, मां हिकु फ़नी व्लॉग ठाहींदो आहियां, पर मुंहिंजो हाँस हरियो, तंहिं करे जेको आहे सो मां हीअ वीडियो ठाही आहे। महिरबानी करे जिन खे बि अलाह साईं जेको आहे सो हिमत ॾिनी आहे न, इन मुंहिंजी वीडियो खे लाइक ऐं फॉलो कयो, त जीअं वस वारनि ताईं मुंहिंजी वीडियो पुॼे। ख़ुदा ई सवाब जे नियत सां शेयर कयो। मूं ॾे न ॾिसो त हे केरु आहे, मूंखे तव्हां छॾे ॾियो पंहिंजो। अॼु नंढा नंढा माण्हू भेण, नंढा मासूम इहे शराब ते हिली वञनि। कई ख़ुदा जो कसम आहे न, कई माण्हू इन शराब जी वजह खां मरी विया। ख़ुदा राखो जो ख़ौफ़ कयो। ये मुंहिंजी वीडियो बि शेयर कयो ऐं ॿियनि दोस्तनि खे बि चओ। हे मीडिया वारा जेके मुंहिंजी वीडियो ॿुधनि था, त इन ॻाल्हि ते जेको आहे सो आवाज़ु उठायो, ख़ामोश न रहो, कुझु गैरत धारियो। अञा वधीक मां कुझु नथो चवां।